नमस्कार, जय जोहार, मैं रवि शर्मा। का होइस, एक घक बात बतात हंव। अभी गा मोर बर्थडे पार्टी मनात रहेन, दोस्त यार मन सन मस्त खाएन पिएन मजा करेन अउ मस्त डांस करत रहेन एकदम जी। अब डांस करत रहेन, फुल मजा करत रहेन अउ अचानक से मोला मिर्गी आ गे। अउ पहली बार मिर्गी आइस, अउ मिर्गी मतलब समझथव नहीं आप मन, मिर्गी आथे त आदमी ल कुछ समझ नहीं आय, एकदम एती तेती हड़बड़ाए धर लेथे जी। अउ वइसने मोला अचानक से आइस, अउ गाना चलत रहिस, अब अचानक से मिर्गी आइस त मैं का अइसे अइसे छटपटात रहेंव। त मोर सब संगवारी मन दू चार झन रहिस तेन मन देखिस, "अरे अरे, तेला का होगे, देखो तो," कहिके। लेकिन ओतकेच बेर सारे का चलत रहिस बताओं, ओतकेच बेर चलत रहय कहो ना प्यार है कि गाना, कहो ना प्यार है कि। त संगवारी मन देखिस त समझिस कि हाँ, ये कहो ना प्यार है कि स्टेप करत कि उहू मन आ गे। अउ मोर ऊपर अइसे फलास के बइठ गे, अउ कहो ना प्यार है, अइसे कहे ल धर लिस जी। त मैं तेती अपन मारे मरत हंव, अरे भाई हो, अउ वो मन वहाँ कहो ना प्यार है, अइसे तइसे करके गाना ह खतम होइस, 4, 4:30, 5 मिनट बाद मोर एती चलतेच हे। तब वो मन देखिस, "अरे बाप रे, नोहे दादा, स्टेप नोहे, ये तो फर्स्ट स्टेप हो गे।" अइसे कहिके ना तुरंत मोर महतारी करा गिस, मोर अम्मा ल बलाइस, "देख तो दाई, देख तो आंटी, तोर बेटा कइसे करत," कहिके। अब मोर माता राम मोला देखिस दादा, मैं तेन एती अइसे करत रहेंव, न कुछ बोल सकत रहेंव, न कुछ सुन सकत रहेंव, खाली मोर हड़बड़ई चलत रहिस, जानो मानो करंट मारे असन एकदम झटका, अइसे अइसे। त वो किहिस, "अरे बाप रे, हे भगवान, मोर लइका ल का होगे?" वो तुरंत गिस अउ घर ले अतका बड़ बजरंग बली फोटो लइस अउ मोर छाती ऊपर रख के कहाथे, "बता ते कोन अच?" अउ मारा ठां ठां, "बता ते कोन अच, आ, बता ते कोन अच, आ।" मैं अपन मारे मरत रहेंव भइया, मैं अइसे तइसे करके मैं शांत होंव, अउ कहूँ मैं उठ के कहूँ कहि देतेंव, "मैं तोर मौत आंव," त तुरंते भाग देतिस सब झन छोड़ के मोला। अइसे तइसे करके मामला शांत होइस, त उही में मोर चार झन संगवारी रहिस, तेमा के एक झन ह जी आधा बुद्धि जीव जंजाल कहिथे, जइसे अधजल गगरी छलकत जाय, आधा ज्ञान वाले मन जादा एती एहे करथे ना, ठीक वइसनेच ना। ओ का हे, एक झन संगवारी थोर बहुत सुने रहिस होही कोनो मेर ले कि जूता सुंघवाए से मिर्गी ठीक होता है कहिके। अब ओ साले आइस अइसे, अउ कहाथे, "रुको, रुको, मैं अभी ठीक कर देता हूँ," कहिके। अउ अइसे कोनो मेर ले सुने रहिस कि जूता सुंघवाथे त ठीक हो जाथे कहिके। ओ अइसे अपन गोड़ ल मोर नाकेच ऊपर रख दिस, आहा, मैं अपन मारे मरत रहेंव, वहू मर गे, अब का बताबे दादा। ओ हा साले ह जूता सुंघवाए ले ठीक होथे कि पूरा पहिने पहिने जूता मोर नाक ला चपक दिस भइया। अरे साले, पहिने पहिने जूता ल नइ सुंघाय रे, निकाल के सुंघाथे। अइसे तइसे करके मोर मामला शांत होइस। अब मैं रात के घर में टीवी देखत रहेंव भइया, बइठे बइठे, त वहाँ टीवी मार टाई पहिने, कोट लगाय, एक झन टूरी आगे लिपस्टिक मस्त लगाय, अउ कहाथे, "आज का ये है समाचार, आज का ये है, तो हम आपको सीधे दिल्ली ले चलते हैं।" मैं पहिन ओढ़ के तैयार बइठे रहेंव। वह 2 घंटा होगे, बिहान भय तक आबेच नइ करिस जी। मैं आही, आही, महूँ ल दिल्ली जाय ल मिलही कि बइठे रहेंव गौ ईमान। एक बार का हे, मैं अपन घर म बर्तन साफ करत रहेंव जी। अब बर्तन मांजत रहेंव, हमर इहाँ बाई उई मन बाहर गे रहिस हे, त मैं ही अपन घर में बर्तन मांजत रहेंव गा। अब पड़ोसी भौजी आ गे अउ देखिस तहन किहिस, "हे, क्या बात है, आप तो आज बहुत खुश दिख रहे हो, बर्तन साफ कर रहे हो, क्या मेहनताना लेते हो, दू चार दिन हमरो घर मांज दिया करो।" मैं केहेंव, "तोर से का मेहनताना लिहूँ भौजी, जेन हमर इहाँ टप्पू के दाई देथे, तेन तैं दे देबे।" मैं अइसे अइसे बात होवत रहिस जी। कइसे लागिस जी आज के मोर, काहीं कुछु बोले हंव तेन ह, अउ बने लागिस होही ना, त अइसे चप्पा कर दुहू मालूम, लाइक वाला बटन ला, अउ शेयर घलो कर दुहू, कमेंट घलो कर दुहू, अउ ना सब्सक्राइब जरूर कर दुहू लाल बटन ला दबा के, तभे त नवा नवा डारत दुहू, अउ तुंहर करा आवत जी जी। हाँ, वो घंटा ल दबावल झन भुलाहू, घंटा ल चपकहू तभे तुंहर करा नोटिफिकेशन आ जही कि टुंग, आपके लिए शर्मा जी छत्तीसगढ़िया द्वारा कुछ आया है, ठीक है? तहन अइसे देखहू मस्त जी। त अभी मैं विदा लेत हंव। नमस्कार।